मोला टाइम नहीं मिले ना। त मोला ये बता ना, हाँ। तोर घर में कोन कोन रथे? अब हमर घर में कोई नहीं रहा है। कोई नहीं रहा है? मात्र हमर भाई अउ बहिनी रथन। भाई अउ बहिनी? हाँ, दीदी रथे, दीदी। अच्छा, तब तो दीदी हा हमर मया के बारे में जान डारही तरी। अरे, ओकर चिंता मत कर ते हा। तोर अउ मोर प्यार के बारे में अगर दीदी दीवार बन के खड़ा होय के कोशिश करही, त दीदी ना कुटी कुटी काट के कुकुर ला खवा दे। कहा नहीं तो, आई, तब अपन बहिनी कुटी कुटी खवाबे रे। एक पेटी झपा के कथू। हाँ, तब तो बहिनी कुटी कुटी खवाबे। वो की? वो की? देख ये कहाँ पे हो? देख है। वाह। देख है। चुप रह रे, भैया बता दे। काला बताबे? करिए रे किशोर। मैं बता दूँ। काला बताबे? मैं बताऊँ तेरे देख के। काला बताबे? आबे, आबे कहिके। अरे, कहाँ बात हुई बात बने ना? साथ रे का, आबे, आबे। वही सब बोलता हूँ। हाँ, गोली, सब बोल बता दो। नहीं, नहीं, नहीं बता। नहीं। नहीं बता तो हम भी बता दे कैसे जी? नहीं रे, सुन ना, ना। हाँ, काय? नहीं भाई, मत बताबे रे। हाँ, तो महू नहीं बता। हाँ, तो महू नहीं बता। हाँ। ना, नहीं बता। हाँ। तहू मत बताबे, अउ महू नहीं बताओ रे। हाँ, हाँ। हाँ, सुन ना। हाँ। वो टूरा मन कहा थे, भैया ला भैया। हाँ, भैया, भैया हे गा। तो एक काम कर ना, ते घर तरी जा, मैं घर में हूँ। घर तरी जाऊँ, घर में, दुकान में रह दादा। अच्छा, दुकान में तो रहूँगा। मैं घर तहन जान भीतरी रह। घर के काम तरी देखबे। हाँ, एक करी ना, तोर भांजा। अरे हाँ, वही तो लगता है था। और वो तो ये जरहा गतर के। हाँ, अच्छा, हाँ, जरहा मत कर। अच्छा, ठीक है। हाँ, तोर भांजा है ना? हाँ, दीदी। हाँ, नहीं करना, क्या काम है? हाँ, हाँ। ते बने देखबे दुकान ना। बिल्कुल, मैं हिचकर बैठे हूँ। वाह देवकी, ठीक 4 बजे आहूं करके मोला बोले रहे, वादा करे रहे। अब तोर नाम से मोर सारी जमीन जायदाद ला मैं लिख के दे दे हूँ। अब तैं आज मोला धोखा दे दे, एकर बदला लेके मैं जरूर रहूं। चल मैं लेड़गा के पास जाऊं, साले के पास कतना पैसा खा है मोर पास वो। अबे लेड़गा, अबे लेड़गा, अबे लेड़गा, अबे लेड़गा। तोर बहन कहाँ है? हैं? तोर बहन कहाँ है? घर में है। अबे कहाँ है? अबे साले मार डालूं तुझे। कहाँ है? बुला। कहाँ है तोर बहन? बुला। घर में है। बुला के ला। घर में है। तोला बुलाइसे। मोला बुलाइसे? तोला बुलाइसे। सच्ची मोला बुलाइसे? हाँ। जाओ। जाओ। ए, जाओ। ले जा। काला बताओ। काला बताओ, जल्दी आ। का लेड़गा? ए? अउ तोर भैया कहाँ गए हे? कहाँ गए बे? सबसे बड़ में आ। साले भैया बाहर गए का? का बाहर गए बे? का बाहर गए बे? साले तुमन होटल खोल के दुनिया लूटे बर चक्कर खोले हो का बे? मतलब होटल दादागिरी बता। अरे दादागिरी साले जान से मार दूं, समझ बे। फाड़ दूं साले तो, क्या समझ है? साला नौटंकी मार समय होटल खोल के। हेलो। कई ठन टंकी मार। चल, बहुत दिन हो गए होटल खोले हव, होटल में फिर माई लोगन हे, लेड़गा कोंदा नौका ला छोड़ के आ गए हम। चल जाके देखना चाहिए, होटल ला चलावत हे का होटल ला बंद कर डरे। बहुत दिन हो गए देखे नहीं हव, चल जात हमें। अरे ए लेड़गा रे, लेड़गा। ये साले अभी आवाज फिर आगे का रे? ए लेड़गा नहीं सुनत का रे? या! भैया डौकी राशि करे, ओकरे कस आवाज लागत हे। भैया आगे तैसे लागत हे, खोल के जा। पाँव परत हँव भैया। हाँ भैया, कस रे, पागल अइसने पाँव परथे रे। का हो गे? अरे कतका जोर से मैं वहाँ तक जाके फेंकाय रहेंव, समझे? आय? अरे तोला नहीं आवत कि मैं दरवाजा में चिपक के हाक पारत हँव, हैं? अउ ते दरवाजा ल जोर से खोले, कतका तो वहाँ तक जाके गिरे थे। हाँ, मैं भैया आगे खड़बिड़े बड़े दरवाजा ल खोलत हँव। अब ते दरवाजा में चिपक के खड़े हे, ते तोर जाए के। हाँ, तोरे हरे हे। वाह रे वाह। ए लेड़गा। आय? होटल बने बने चलत जी? आय? होटल बने बने चलत हे? होटल एकदम झकास। अच्छा, तभे देखत हंव लेड़गा, जब ए होटल ला चालू करेन ना, एक ठे लाइट भर जलत रहिस हे। इही लाइट भर तो जलत रहिस हे। अब देखत हंव, यहाँ दे, यहाँ दे, वहाँ दे, यहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, हट जात ले। एकदम प्रगति भर तइसे लागथे। साहब जी, एकदम झकास। अच्छा, अच्छा, त कस रे लेड़गा? आय? होटल में ग्राहक कतेक आथे रे? इतना ग्राहक आता है। हाँ, हाँ, हाँ। इतना ग्राहक आता है, हाँ, हाँ। केवल एक झन आता है। एक झन आता है का? अरे दादा, होटल में 10 झन, 20 झन, 40 झन, 50 झन अइसे आवत होही। अब जे रही तेला बतावे। अइसे? त कोन हे वो एक झन आथे ते हा? अरे वो दाऊ हे। कोन दाऊ रे? अरे मैं कइसे जानहूँ कोन दाऊ हे तेला? अच्छा, वो होटल में आथे ते दाऊ हरे? वो दाऊ हरे। अच्छा, त एक काम कर, समझे? कइसे? वो कोन दाऊ हे, कइसन दाऊ हे, तेला मैं देखना चाहत हंव। हाँ। जइसे वो होटल में आही, हाँ। मोला ते तुरंत बताबे, समझे? हाँ। अउ दूनों भाई मिलके इतना मार मारेंगे। इतना मार मारेंगे साले को, इतना साले कॉलर पकड़ लूंगा मैं। पागल नहीं तो। अरे मोर कॉलर ला पकड़, ओकर कॉलर ला पकड़। ओकर बता। आही त मोला बताबे, दूनों भाई मिलके ना इतना मार मारेंगे ताकि वो जिंदगी में होटल म आय ल भुला जाए। हाँ जी। मैं अंदर में बइठे हंव, ते जा अउ ओकर इंतजार करबे, समझे? हाँ। ते जा। साले लेड़गा, वो दिन मोला अच्छा चुतिया बने, आज अउ जात हंव ओकर बने। अबे लेड़गा, साले वो दिन तो बच के तो कहाँ, कहाँ तोर बहन बता। हम मारही त बताबे रे। अबे कहाँ साले इसको मार, मार। ए भैया। मारही त बताबे रे। भैया। मारही त बताबे रे लेड़गा। मोर आँखी फूट गे हे। तोला मारिस का रे? नहीं, मोर आरती उतारत हे। अरे मैं देखेच नइ हंव यार, गौ ईमान से। अरे मैं देखतेंव जरूर जातेंव। ए लेड़गा, ये डहन आव। देख भाई, अरे भाई रहय तो भार सहय कथे, समझे ना? अरे जेकर मोर खून गिरही, तोर खून गिरही, तेकर मोर पसीना नइ गिरन देंव, समझे? अतका तोर ले प्यार अउ मोहब्बत हे। कई बार तो देखत हे, त खून पसीना गिरत हे। अरे लेकिन एक बार हो जा भाई, मैं अभी आँखी चाखी देखत हंव, समझे ना? अब कहूँ तोला उंगली लगाही ना, मोला बताबे, मैं दउड़ के फौरन आवत हंव। जल्दी जा भाई जा। अरे जा ना रे। अरे अभी मारही त मोला तुरंत बताबे, मैं दउड़ के आवत हंव, जल्दी जा ते। मैं नहीं जाऊँ, सीधा दीदी घर के आ। अइसे का? ए दीदी वो! ए दीदी वो! ए दीदी! ए दीदी! ए दीदी! काय लेड़गा? भैया आगे। भैया आगे? अब भैया आगे। आई, त ए दे, एला धर, ए दे। हमर सब रोथे, रोथे बड़े। तोर भांचा ए का, धर ले। दे। हाँ, ले धर। मैं पानी काट के तुहू नहीं लेड़गा, तब कैसे करत रखा? ए दाई, भांचा बट ले देखत हे। हाँ, खुश रह बहिनी। हे, कस वो? एला धर। एला बड़ी धर। अरे, पूरा यहाँ पेशाब करके रख दी। अब तक ठंडा मोर का गति होई। मैं तरत हूँ। धर ले। अब तो धरहू भाई हरे की। ए, कस वो? होटल बढ़िया बढ़िया चलत हे वो? एक नंबर भैया। अच्छा, तभे त मैं देखत हंव, यहाँ लाइट, वहाँ लाइट, यहाँ लाइट। त कस वो? हाँ भैया। मैं लेड़गा ल पूछथंव, कस रे होटल बने बने चलत हे, त वो का कथे, चकाचक चलत हे। त मैं पूछेंव, ग्राहक कतेक आथे? त एके झन आथे कथे, त कोन एके झन आथे तेन ह वो? अब तोला तो झूठ नहीं बोल सकूं भैया, ते मोला उहाँ ले नाने हस, मोर सहारा दे हा, त ओ ह कोन हे जानथस? कोन हे वो हो? ओ ह ना मोर ताराचंद के बाबू हरे। अच्छा। काय रे? भांचा के का नाम हे? भांचा के नाम तोला अभी नहीं बताए रे। अभी तक कहाँ जानत हन भांचा के नाम ला? हाँ, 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 नहीं बताए। मतलब पता च नहीं हे। अच्छा, अच्छा। भांचा के नाम हा ताराचंद हे कथे रे। का? ताराचंद। हाय रे साराचंद। हाँ, ताराचंद। अरे साराचंद नहीं कहा रे, ताराचंद कथे, नाव नहीं लिया। वाह। त वो कथे, एक झन आथे कथे, त वो ताराचंद के बाबू हरे वो। हाँ। अच्छा, त वो काबर आथे, कैसे आथे? अब काबर आथे? खाए पिए बर आथे। अच्छा, खाए पिए बर आथे। हाँ। अच्छा, त ओकर पूरा ते जमीन जायदाद के कागजात ल सब रख डरे हे? हाँ, सब लाए हे कट। ऐसे का? हाँ। अरे, तो वो आथे कतका बेर हो? ओकर आज कोई ठिकाना नहीं हे। हैं? ओकर आज कोई ठिकाना, आओ तुरंत आने वाला हे। ऐसे? हाँ। एक काम कर लेड़गा। हाँ, बोल। पूरा जानथे ही। यही जानथे। हाँ। ये लेड़गा, ये भांचा ल दीदी ल दे दे। हाँ। समझे? अउ आही ना त मोला बताबे। चल, ये भांचा ल दे दे दीदी ला। अरे हाँ यार। का हो गे? एक तो भांचा बड़ दे चुपचाप हे मोर। कैसे करबे? आय? कैसे करबे? पहली मोला मन भर के पियावन दे। हाँ, मन भर के पियावन दे। अरे तोर से उसन काम ह नहीं जमे मोर दादा। अरे मैं दिल लगा के जमाहूँ ना जी। अरे ए, नहीं बने सीधा। ए लेड़गा, ओए। ए डहन आ। देख, जैसे दाऊ ना घर अंदर आही, हाँ। दोनों डहन के दरवाजा ते बंद कर देबे। हाँ। अउ मोला बताबे, हाँ। दोनों भाई मिल के इतना मार मारेंगे साले को। हाँ, मारेंगे साले को। है ना? हाँ। मैं घर यहाँ अंदर में, ते बाहर में जा देखत रहबे। हाँ। आही तन जस्ट मोला बताबे, दोनों भाई मिल के मारेंगे। हाँ, ठीक। साला दो बार भी लेड़गा के पास गए हों, मगर दोनों बार दर्शन नहीं होय। आज तीसरा बार फिर जाहूँ। आज ना ओकर मरण करके आहूँ मैं। अबे लेड़गा, साला दो बार आए हों लेकिन तोर बहन नहीं मिलिस मोला। ए तीसरा बार हरे कि नो हे? अब बता कहाँ हे साला? अब बता कहाँ हे? ए भैया! कहाँ का तोला? ए भैया! अरे मारही तब बताबे रे। ए भैया! मारही तब बताबे रे। चल बाबा, बाबा। और आँखी फूट गए बे। ए लेड़गा, तोला मारिस का? अरे तोला मारिस का? इतना कुदा कुदा ठठात मोला। ऐसे? अरे मैं देखा नहीं पाया भाई। अरे भाई रहे तो भार सहे कथे। अगर तोला कोई माई के लाल हाथ लगा के देखे यार मोर सामने में, लेकिन मैं देखा नहीं पाया भाई। एक घाव जा रे, मैं भी आँखी तक देखत हों जा। एक घाव जा, मैं देखत हों। मैं नहीं जाऊँ दादा। काबर नहीं जास? एक तो मैं नान नान गोड़ हाथ के आदमी। हाँ, हाँ। रब ले धर के मुरई का टोर दी तब का करूँ? अरे तोर हाथ गोड़ के टोरा तो देखत रहूं यार। एक घाव जा भाई, मैं आँखी चाखी देखत हों, जा दो। तोला मारही तब बताबे जा। देख तोर भरोसा म जात हों। हाँ, हाँ, हाँ। जैसे मैं आवाज दूँ, हाँ, हाँ। ते दीवार कस तू दौड़ के चले आवे। हाँ, कोई बात नहीं, जल्दी जाके। कहाँ के लड़े? कहाँ बे? अब तो बता, बता दे कहाँ हे ते हा? अरे कुछ तो बताबे ते हा। तोला बलाथे। मोला बलाथे? हाँ। कोन हरे? दीदी, हाँ। अरे मोला बलाइस तोर दीदी रे। तब? अतका मया करके बता हे बला हे जी। तब जी। सच्ची देख भाई, धोखा वोखा मत देबे भैया। हैं? मैं जात हूँ। जा। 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 अरे मोला बुलाए करके। अब मजा आएगा बेटा। ए लेड़गा, ते दरवाजा ल बंद करेस रे? दरवाजा ल बंद करेस नहीं कथा? अरे दरवाजा ल बंद करेस नहीं भोकवा? हो गे हे। हो गे हे। एक काम कर, एक डहन तैं जा, एक डहन मैं जात हूँ। तोर डहन आही तैं पकड़बे, मोर डहन आही त मैं पकड़हूँ। समझे? हाँ। और दोनों भाई मिल कितना मार मारेंगे। हाँ, मारबो, मारबो। है नहीं? हाँ। ये डहन चल। चल। कहाँ जाबे चोर साले रे, कहाँ जाबे चोर? अरे, ए, इसका दरवाजा कैसे बंद कर दे? ये तो दरवाजा बंद कर दे रे। कहाँ जाबे चोर? हो सकता हो मोला। अरे भारी पर्दा के कोई ना कोई कारण जरूर। यहाँ से मोला भग जाना ठीक है। आज सपन में। कहाँ जाबे चोर साले रे? कीमत नहीं हे। वो परसार में लुका हे। लुका हे ना? अरे भाड़ी पर जाके रांड़ बेचाए। आज सपड़ में तैं बेटा। कहाँ जाबे साले रे, कहाँ जाबे तोर साले रे, कहाँ जाबे तोर साले। भजिया जल गे। ओकर भागे के हिम्मत नहीं हे भाई। ओकर नहीं हिम्मत हे। एक काम कर। हाँ। जा ते ओला कबे चल, तोला भैया बुलावत कहिके। हैं? अउ जा भीतरी में बुलावे, अगर तोला कुछ करही ना, हाँ, तो हमन आवत हन, समझे ना? हाँ। भाई बहिनी हमन दौड़ के आवत हन। बिल्कुल जात हन। ते जल्दी जा। अबे लड़का, अच्छा फाटक ला बंद कर दे, तो का उपाय हे? मोला मारे के विचार हे बे? मोला मारे के विचार हे का तोर? तोला बलात हे। कोन बलात हे बे? दीदी, हाँ। दीदी बलात हे। अउ तोर भैया आगे कि नहीं आए? आगे हे। आगे हे। चल बे, ओकर से निपटे बर तैयार हंव मैं। चल, दम हे, चल। जा ना बे। अरे अच्छा, ये मोला बे बोलत हे का? ये मोला बे बोलत हे? ये मोला बोल दे। साला तो मर्डर कर, मर्डर कर। तो जान से मारूं, साला, कुटी कुटी काटूं, साला मेरे। अरे साला, तो क्या बोल सकते? ए भैया। ए दादा। वाह, का होगे रे? अरे मोर पेट में काचू मार दे दादा। हैं? पेट? मोर पेट में काचू मार दे दादा। पेट में काचू मार दिस? पोटा पूरा सुन्ना गे दादा। देखा कते कर मारे हे रे। अरे जल्दी गाड़ी के बेटा हरा लेग ना मोला। अच्छा देखाबे कते कर मारे हे तेला। बाच गे। बाच गे। पागल कहीं का। अच्छा बच गेस ते हा, ते बच गेस ते हा। अबे, अबे साले चोर, ते तो ते दूरिहा रह। ए लड़की, तमीज से बात करते, समझे ना? ए लड़का सारा दोष हे। का दोष हे? का दोष हे? ठीक दोष हे कर लड़का, लड़का दोष हे। तोला मारना हे ना, तो लइका ल मार, समझ गे? अच्छा, गलती लड़का करे, अउ गलती ते करस। मैं एक निर्दोष बच्चा ल चाकू मारा। मोला मार दे। अच्छा, ते का जानथस? का जानथों मैं? ए कोन जानथस? मोला का मैं कोन जानथस? अरे मोला एकर से का लेना देना, तोर से का लेना देना मोला? मैं उही गंगा हूँ, समझ गेस ना? अउ आज के डेट में देवकी हूँ, देवकी। जेला ते बीच रास्ता में छोड़ के आ रहे, धोखा दे के गे रहे, भागे रहे। उही बच्चा हे ओहा, तोर देन। गंगा। गंगा, धिक्कार मोर जीवन में गंगा। आज एक गंगा के समान पवित्र नारी ला मैं धोखा देंव। अउ खुद के औलाद ला एक लावारिस औलाद तरह दर दर के ठोकर खाय ल मिले। मोर जैसे इंसान ला तो चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए। ते खुद लावारिस बे। गंगा, हो सके गंगा, मोर एक बार के गलती माफ कर दे गंगा, माफ कर दे गंगा, माफ कर दे गंगा। तोर जैसे ना कमीना इंसान मैं दुनिया में नहीं देखे। तोला मर जाना चाहिए, चुल्लू भर पानी में। हाँ, मैं कमीना हूँ, मैं कुत्ता हूँ। अरे चुल्लू पानी, बिट्टू पानी, गंगा, मैं तो मरूँ गंगा, मैं नहीं बाँच सकूँ गंगा, नहीं बाँच सकूँ गंगा। मोर एक बार गलती माफ कर दे गंगा। तोर जैसे ना इंसान रही ना, पता नहीं के झन के जिंदगी बर्बाद करे होबे, के झन लड़की के। तो मैं कैसे करूँ गंगा, कुछ तो बता दे। ए, का करबे बे? साले ते खून लावारिस से समर पड़े भेल कुछ हो घटता ही तोला। मैं का करूँ गंगा, तोला कैसे टाइप करूँ गंगा, बता। मर जा, जा, मर जा, मोर कोई पछतावा नहीं हो तोला। वो तो मान गंगा, गलती तो कर रही हूँ गंगा, एकर कोई उपाय तो बता, मोर बचाए के उपाय तो बता कुछ। का उपाय बताहूँ मैं, हाँ? हैं? अब जेला धरम पत्नी बना के लेगे रहे, हाँ, ओकर साथ छोड़ देते, अब का ते दूसरा साथ देबे? अब कैसे करंव भगवान, मैं कहाँ जांव, का करंव, मोला कोई समझ नहीं आते। धनो गए, धनो गए, जनो गए, सब गए, सब गए, सब गए। मैं पागल हो जाऊँ इससे लगते, मैं पागल हो जाऊँ इससे लगते। भैया, भैया, भैया के शरण में जाके गिरा हूँ, कोई सलाह दी। भैया, तोर पैर पड़त हँव भैया, एक बार मोर गलती माफ कर दे भैया, माफ कर दे भैया। ए दाऊ, तैं जो भी कर्म करे, तोर कर्म के भुगतना तैं भोगत हस। तोर जैसे इंसान ला तो वास्तविक में ना चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ए पवित्र ना जैसे देवकी ल तैं ह आज छले हस, ओला बीच जंगल में छोड़ के भाग गे रहे पागल। आज उही देवकी एक बच्चा के माँ बन गे, समझे ना, जेला तैं त्याग के जात रहे। लेकिन कोई बात नहीं जंगहा, तोर तो भुगतना तैं भोगत हस, मोर तरफ से तोर सारी गलती माफ हे, समझे। मैं गंगा ल समझा दूहूँ अउ समझा के मैं तोर साथ भेज दे सकत हूँ, समझे ना। अउ ये चार समाज से तैं हाथ जोड़ के माफी मांग ले कि मैं आज से अइसन गलती मैं करंव नहीं करके, मोर तरफ से तोर सारी गलती माफ हे, समझे? ठीक हे भैया, आज मैं चार समाज के सामने हाथ जोड़े मैं कसम खात हंव कि जिंदगी में मैं अइसन गलती कभी नहीं करंव, ना एमे से कोनो भाई अइसन टाइप के गलती करे जे मोर जैसे आज सजा भुगतत हव। माफी दूहूँ समाज में ना। भैया, गंगा ल कोनो करके मोर साथ भेज दे भैया। ठीक हे, एक झन तोर बच्चा हे, समझे ना? हाँ भैया। मैं गंगा ल तोर साथ में भेज देत हूँ। ए बहिनी। हाँ भैया। जो कुछ दुख पाए, सुख पाए, आज तोर पति के साथ में मुलाकात होगे बहिनी। एक ठन बच्चा हे, जा सुंदर ओकर संग में खाबे कमाबे। त मोर साथ दिही जिंदगी भर, तब मैं जाहूँ भैया। अउ अइसने आधा बीच में अउ छोड़ दिही, त मैं कैसे करूँ लइका धर के? तोरो कहना वाजिब बात हे। ए देव, हाँ, समझा दाऊ, ओकर कहना अगर मोर जिंदगी भर साथ दिही, त मैं ओकर घर जाहूँ, वरना ओकर घर नहीं जा सकंव, कथे ओकर जिंदगी भर। भैया, हाँ, हाँ। मैं सातों जन्म साथ दूहूँ भैया, मैं सातों जन्म साथ दूहूँ मैं। ऐसे? हाँ। ये चार गंगा कसम खात हस? हाँ, मैं बिल्कुल कसम खात हूँ भैया। एक बार दूध में जल गया भैया, मही में जलना नहीं चाहूँ भैया। ठीक, ठीक, कोई बात नहीं। गंगा, जा बहिनी, वो जिंदगी भर तोर फर्ज निभाहूँ कहाथे। हाँ। मोर घर के कतेक दिन रहिबे वो, एक ठन तोर बच्चा हे, जा सुंदर खाहू कमाहू, समझे? हाँ, ले, ठीक हे भैया। ए लेड़गा, ए लेड़गा, दीदी घर जात हे, जा भांचा लेके दे दे। मतलब ते ओकर संग भेजना चाहत हस? त कैसे करबो, नहीं भेजबो, कहाँ भेजबो रे? अरे भेजा नहीं आप। वाह, त कहाँ भेजबो? अरे, ओकर घर नहीं भेजबो, कहाँ भेजबो रे? ओकर से अच्छा ना वो कैमरा वाला संग भेज दूँ। वाह, कैमरा वाला संग भेज देबे। अरे, वो कैमरा वाला एक लइका भार ला नहीं रे मोर दादा, जेकर तेने ली, समझे? जा भैया, दे दे, कैसे करबे, जा। वाकई में ना, हाँ। तोर आदत बहुत रद्दी हो गई। वाह। आदत के खराब हते। अरे, कैसे करबे, होथे लेड़गा। छोटे से बात पर झुकात हस। अरे, जा ना यार, दे दे। अरे लेड़गा, मोला दे ना रे। अरे, एला दे ना रे, ओकर लइका हे रे, समझे? ओकरे बाप हे, समझे? अरे वाह, का प्यारा बच्चा है। आह। ए लेड़गा, बेटा। दीदी घर जाथे, दीदी के पाँव पर ले, तोर भांचा के पाँव पर ले, तोर भांटो के पाँव पर ले। पाँव परत हँव दीदी। हाँ, खुशी रह भाई, अउ बने रहिबे घर में। हाँ। अउ भैया के देख रेख ला बने करबे। हाँ। हाँ, हाँ। अउ तोर भांचा के रे? या, पाँव परत हँव भांचा, पट ले देखा। वाह, त पट ले देखही नहीं त आँखी मूंदे रही। अउ तोर भांचा के रे? तोर भांचा के नहीं, तोर भांटो पाँव नहीं परत रे? वो छोटका साले पाँव नहीं परँव मैं, हाँ। काबर रे? मरद से मारे मोला। कैसे करबे यार, जाने अनजाने मारे, जान सुन के थोड़े मारही। अउ जा भांटे, बड़ो भांटो, बाप के समान कथे। जा न पाँव पर ले, दौड़ भैया। भारी झुकाथस। हाँ, जा न यार, पाँव पर ले जा। पाँव परत हँव भांटो। अच्छा करत हस लेड़गा, ए लेड़गा। ओए। जाने अनजाने मोर से गलती होगे लेड़गा। ते हमर घर आबे त नहीं आबे लेड़गा? हाँ, आबो यार। अरे, तो छोड़ ना, त काबर नाराज होगे यार? ते आबे त तोर ले फुल व्यवस्था करहूँ मैं, हाँ। फुल व्यवस्था कर। अरे, फुल व्यवस्था। फुल व्यवस्था करबे त भले आ जाहूँ। हाँ, हाँ, का चीज बोल ना। नहीं, लेकिन ना, फुल व्यवस्था में थोड़ा से आदत के रद्दी हूँ। कैसे टाइप के बताबे तब? काबर में वो सफेद वाला रहिथे तब ज्यादा जाथँव। अच्छा, सफेद वाला? ए। अच्छा, वो। और अरे, सब व्यवस्था होही। हाँ। भांटो ना तोर। हाँ, हाँ। अच्छा, ठीक है लेड़गा, हमन निकलत हन। अच्छा भैया, हमन जात हन। सुंदर खाहू कमाहू। सुंदर रखे रहू मया दया। हाँ, खुश रह बहिनी, बने बने खाहू कमाहू, हैं? हैं? सुन ना लेड़गा। हैं? तेहा ना हमर घर आबे। हाँ। हाँ रे, तहन बने अच्छा वाला तोर बर कपड़ा लुहूँ गा। अच्छा वाला लेबे? हाँ। ए भैया भी ले सके। हाँ, तो मैं आबे नहीं, ये ज्यादा कुत्ता है ना, एकरो बर ले दे। नहीं, आबे ना। अपन अच्छा अच्छा पहिनथे, मोला देख। तो भांटो ले कहूँ गा। हाँ रे, ले दूँ, ले दूँ। दोनों कोन बर ले दी भांटो? हाँ। अबे तो मैं जींस लूँ बे, बढ़िया वाला। हाँ, हाँ, भांटो, हाँ। हैं? ले तो जा थन भाई ना। ये ठीक है भाई, जा। अच्छा, चल। अरे छोड़बे झन ओ मयारू। छोड़बे झन ओ मयारू। अरे छोड़बे झन ओ मयारू, बांधे तोरे बंधना। छोड़बे झन ओ मयारू, बांधे तोरे। ए लेड़गा, ओ दीदी अउ तोर भाटो जात हे, अउ बने समझा दे भैया, बने खाही कमाही, बने रही, समझा दे जा। बहुत समझदार हस ते भैया। हाँ, हाँ, जा, जा, समझा दे। समझदारी तो दाब दो। जा ना रे। सियाना आदमी। हाँ, हाँ। ए भाटो। का होगे बे? एती आ। अउ का हो रे? अउ का होगे? बात अइसन हे भाटो। का होगे? का बात हे? दीदी तहूँ आ। यहू आत हे। हाँ, ले बता ना रे। का होगे? हमन ओतका दूर चल दे, बला के लाथस रे। ओतका दिन ले जइसे होगे तुमन हा। हाँ, हाँ। झगरा हो, लड़ई हो। हाँ। लेकिन तोर एक झन लइका आ गे हे। हाँ, हाँ। मत त जीहू खाहू। हाँ, हाँ, ठीक हे भैया। ठीक हे लेड़गा। एक ले दो होही। हाँ, हाँ, हाँ। अउ अइसने करहू तब तक तुंहर जिंदगी चलही। हाँ, हाँ, हाँ। लेकिन जिंदगी ल बढ़िया चलाहू। हाँ भैया। अउ अच्छा से रहू। ठीक हे लेड़गा। अउ ये टाइम कोई गलती करे हो। हाँ। त सोच ले रहा अउ साले हो दोनों को। यहू तो। कइसे गोठियाथस लेड़गा? अब बहिनी ल घलो गारी देबे रे। नहीं दीदी, नहीं कहत हों, भाटो बस। अभी दोनों झन। अरे छोड़बे झन ओ मयारू।